नमस्कार संगवारी, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। तो संगियो, आज के वीडियो हमन बात करबो एक नया छत्तीसगढ़ी फिल्म मया 3 के बारे में। तो संगियो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा अउ चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, अपन से हाथ जोड़ के निवेदन हवय। चला वीडियो स्टार्ट करथन। संगियो, सबसे पहली मूवी आ रहिस हवय मया, जेमा कि आप मन ला कलाकार प्रकाश अवस्थी जी अउ अनुज शर्मा जी दिखे रहिस हे। एकर बाद मूवी आइस हवय मया 2, जेमा कि प्रकाश अवस्थी अउ ओकर भाई राजेश अवस्थी जी दिखे रहिस हे। संगियो, मया 2 बहुत बड़े सुपरहिट साबित होय रहिस हे अउ मया तो सुपरहिट साबित होय। एकर बाद आथे मया 3, जेमा कि मेन कलाकार म आप मन ला देखे मिलही संगी हो प्रकाश अवस्थी जी, जो कि पहला, दूसरा, तीसरा तीनों पार्ट म हे। एकर बाद लिप्सा मिश्रा, जो कि मया मूवी म पहली एंट्री करत हवय। एकर बाद आही नितिन ग्वाला। संगी हो, ये तीन कलाकार एकदम मेन हवय। एमा लीड एक्ट्रेस एक और हवय। संगी हो, सेम टू सेम कहानी तो नहीं होवय, लेकिन पारिवारिक एकदम अतका बेहतरीन दिखाए जाही। एमा के पारिवारिक कहानी बताए जाही, वो लव स्टोरी वगैरह, मतलब जो छत्तीसगढ़ में बनत रहिथे, वो वाला कहानी से बिल्कुल अलग हवय। एमा के आप मन पोस्टर भी देख सकत हव, पोस्टर के पीछे म भगवान श्री राम जी के लगे हवय तस्वीर, ओकर आगे में मन बैठे हवय। मतलब पोस्टर तो बहुत बवाल लगत हे संगी हो, आप मन देख सकत हवव। एकदम तबाही पारिवारिक फिल्म होने वाला हवय संगी हो। एमा के जो मैं अउ पहली भी वीडियो बना चुके हवं ये फिल्म के बारे में, जेला कि आप मन नहीं देखत हव, चैनल के अंदर में जाके देख सकत हव। बात करथन एमा के निर्माता के संगी हो, तो एमा कई झन निर्माता हवय, जेमा के आप मन ला नाम बता देथव मैं, लक्ष्मी जायसवाल, मौसमी ग्वाला, रेणु सिंह, तरुण जोशी, प्रकाश अवस्थी। एमा के निर्देशक करत हवय संगी हो रेणु सिंह। तो संगी हो, ये मूवी के रिलीज डेट तो आप मन के सामने में ही रख दिए गए हवय कि 2022 के दीपावली में आप मन ला देखे में मिल जाही। तो दिवाली के सीजन में ये मूवी ला आप मन देखे जाहा धन नी, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। और काबर कि आप मन जानत हवव कि एला ज़्यादातर थिएटर नहीं मिल पाए, काबर कि दिवाली के सीजन में आप मन जानत हवव हॉलीवुड, साउथ इंडियन, बॉलीवुड, मतलब हर लैंग्वेज के मूवी रिलीज होथे हर तरफ में। और छत्तीसगढ़ में भी हॉलीवुड, साउथ इंडियन, छत्तीसगढ़ी सब कुछ चलही, बॉलीवुड वगैरह। त उम्मीद तो ओतका ज़्यादा नहीं दिखत हे कि ये मूवी ला ज़्यादा से ज़्यादा थिएटर मिलही कि नहीं मिलही, लेकिन मोर अंदाजा से जो भी थिएटर मिलही तो एकदम हाउसफुल रही, काबर कि एमा के जो प्रकाश अवस्थी जी के जो फ्रेंचाइजी हवय, एमा के मया 1, मया 2 अउ मया 3, तो मया फिल्म के हर पार्ट ला दर्शक मन देखे बर थिएटर मन म दौड़त जथे, पूरा भीड़ कर देथे। काबर कि आप मन तो खुद देखे हव मया और मया 2 ला, तो आप मन ला कसना लगे हवय मया और मया 2 मूवी, तेला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। तो संगी हो, वेट करथन मूवी के दीपावली तक के। दीपावली तो अभी ज़्यादा नहीं बचे, ज़्यादा दिन, मतलब अब एकर हफ्ता डेढ़ हफ्ता में एमा के जो मया 3 के जो गाना वगैरह हवय, ते सब आप मन ला देखे बर मिल जाही यूट्यूब चैनल में। पता नहीं कौन सा यूट्यूब चैनल में दे सकत हवय, मोर ख्याल से तो एवीएम में एमा के गाना वगैरह ला रिलीज किया जाही। ट्रेलर भी बहुत जल्दी हमन ला देखे बर मिल जाही, सितंबर के लास्ट तक में देखे मिल जाही, इसे तो मोर अनुमान हवय। तो संगी हो, छत्तीसगढ़ी के हर नया नया फिल्म के जानकारी हमन के चैनल में आत रहिथे, तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर रहिहा। ये वीडियो कैसे लगी तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा।